समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दें कि पावर स्टार पवन सिंह के दूसरा छठ गीत जौन की आप सबके बीच आवी जा रहा है। फाइनली आप सबके बता दी कल ही पोस्टर आउट भइल, यानी पोस्टर जारी भइल कमिंग सून मेंशन करके, जौन की वेब म्यूजिक यूट्यूब चैनल के माध्यम से। लेकिन फाइनली अब आप सबके बता दी अभी कुछ देर पहले एक और पोस्टर जारी कैले जाना पर रिलीज डेट और टाइम आउट कर देहल गइल बाटे। जी हाँ भैया, यानी फाइनली अब आप सबके बीच गाना रिलीज होके जा रहा बा पटना के घाट। जी हाँ भैया, पटना के घाट पावर स्टार पवन सिंह के आवाज में गाना बाटे और ए पे अभिनय पवन सिंह के बा और पूजा निषाद के बा। और ये गाना के डायरेक्टर बने विभांशु तिवारी जी, राइटर बने अरुण बिहारी जी और म्यूजिक डायरेक्टर बने छोटे बाबा। ओवरऑल आप सबके बता दी कि फुल एचडी वीडियो सॉन्ग आप सबके बीच रिलीज होके जा रहा बा, जौन की वेब म्यूजिक यूट्यूब चैनल के माध्यम से। जी हाँ भैया, आज ही रिलीज होके जा रहा बा। आप सबके बता दी कि आज कितना बजे रिलीज हुई, तो जी हाँ भैया आज 28 अक्टूबर के दोपहर 2 बजे। जी हाँ भैया, यानी 2 PM में आप सबके बीच रिलीज हुई। अभी 2-3 घंटा बाद आप सबके बीच फुल एचडी वीडियो सॉन्ग जौन की वेब म्यूजिक के माध्यम से रिलीज हो जाए और फाइनली आप सब देख पाए। और ईबा पावर स्टार पवन सिंह के दूसरा धमाका ए साल के, जौन की पूरा गर्दा मचा दी। जी हाँ भैया, छठ गाना जौन की बिल्कुल बहुत ही लेवल के गाना बाटे। जी हाँ भैया, जब आई तो अलग ही एक अपन छाप छोड़ दी। पहल का गाना तो देख ही रहल बनी, काफी ज्यादा तगड़ा व्यूज वो गाना पर मिलिए रहल बा और काफी ज्यादा प्यार आशीर्वाद। तो फाइनली दूसरा गाना भी अब आप सबके बीच आवे जा रहल बा अभी कुछ देर बाद। जी हाँ भैया, तो 2 बजे रिलीज हो रहल बा बहुत जल्द। जी हाँ भैया, तो आप सबका अपडेट कैसा लगल और गाना आई तो कितना ज्यादा धूम मचाई, कमेंट सेक्शन में आपको राय दी। चलते चलते वीडियो के लाइक करी और ज्यादा से ज्यादा ये वीडियो के दबा के शेयर करी।